इहो चाम के भाला मारला पजाम कदिनाला। इहो चाम के भाला मारला पजाम कदिनाला। तो जी हाँ, आप सब कैसन बनी जाए भैया। और हमारा पूरा विश्वास बा कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और सबके हम एजे से प्रणाम करतनी है भैया। और आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ई अश्लील ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी, जे कि ई डुएट सॉन्ग बाटे, लड़का लड़की मिल के गावे के बाटे। त आप लोग एकरा के अच्छा से गाइब जा। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के अच्छा से रउआ सब गायकी कर देतानी, अच्छा से स्टूडियो में गा देतानी, तो हमारा पूरा भरोसा बा कि सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। और आप लोग अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा। आप लोग के अच्छा मैटर नइखे मिल पावत, तो आप लोग के घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाए भैया। काहे से कि इस चैनल के माध्यम से बहुत ही अच्छा सॉन्ग हम लेके आवत रहिला। तो आप लोग हमारी चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर लीजा। और आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावत तनी, आप लोग प्यार से सुनी जा, दिलदार से सुनी जा, मस्त से सुनी जा। त आई जा मुखड़ा के कहे के भाव का बाटे, सुनी जा। लड़की के बोलबा, हमर सामान बाटे ढेरो लोग खइले, आधा ले घंटा यही में लगइले। हमर सामान बाटे ढेरो लोग खइले, आधा ले घंटा यही में लगइले। आ देखो यही से जगहिया बकाला। तब लड़का बोलेगा, इहो चाम के भाला मारला पजाम कदिनाला। इहो चाम के भाला मारला पजाम कदिनाला। तो अगर इस सॉन्ग रउआ सबके अच्छा लागता, मस्त लागता, स्क्रीन पर हमार नंबर बाटे, नंबर पर संपर्क करी जा। संपर्क कैला के बाद आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग मिल जाई। तो आप लोग हमार नंबर भी नोट कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिल अगला वीडियो में, तब तक खातिर थैंक यू, बाय बाय सो मच।